प्रियदर्शिनी तुमको आउ एक नुआ भिडियो वेलकम करुच्ची। पूर्व भिडियो गुड़िक आम तुम अष्टम श्रेणी गणित प्रकाश बहिर तृतीय अध्याय संख्यार कहानी को आरंभ कर सारीचु। मु अलरेडी से किसी भिडियो अपलोड कर सारी। जदि तुमने पर्यंत से भिडियो गुड़िक देखी ना तो मु प्लेलिस्ट बनई देछि, तुमने जाइए चेक कर नब। तो पूर्व क्लास रे आम माया संख्या प्रणाली सारी थिलु। तो आज आम चीन रो संख्या प्रणाली स्टार्ट करवा। तो चलो ये कौन देछि पढ़िबा। चीन देशर लोक माने दुई प्रकार संख्या प्रणाली व्यवहार करथिले। परिमाण लिपिबद्ध करिबा पाई एक लिखित प्रणाली और गणना करिबा पाई रोड आधारित एक प्रणाली से माने व्यवहार करुथिले। रोड आधारित संख्या प्रणाली रे थिबा संख्या गुडी को रोड संख्या कहा जाए। एठारे आमे रोड संख्या विषय रे आलोचना करिबा जहा चीन मानकर लिखित प्रणाली अपेक्षा संख्या सहित लेखिबा और हिसाब करिबारे अधिक फलप्रद थिला। तो चीन संख्या प्रणाली रे से माने व्यवहार करथिले, सेठी से माने रोड व्यवहार करुथिले। तो एटा कोन कहा जाउथाय ना रोड संख्या प्रणाली बा रोड संख्या से गुडी को कहा जाए। चीन रे अति कम रे तृतीय शताब्दी सुधा रोड संख्या विकसित हो सारी थिला एवं सप्तदश शताब्दी पर्यंत व्यवहृत हेउथिला। अंगर जो रोड संख्याटा सेटा तृतीय शताब्दी बेलू को कोन हेतला विकसित हो सारी थिला आ सप्तदश शताब्दी पर्यंत सेटा व्यवहृत हो सारी थिला। एहा एक दशमिक प्रणाली बा 10 आधार विशिष्ट प्रणाली थिला। तो चीन रो संख्या प्रणाली रे 1 रु 9 पर्यंत जो संख्या गुड़िक थिला ताको एई भली भाबे दर्शाउथिले से माने। तो एइटी को बुझिया पई कि मु खाता रे नोट्स बनै नेछि चीन संख्या प्रणाली विषय रे। तो से गुडी को तुम माने तुम खाता रे नोट्स बनै नबो जहा फल रे कि तुम मानकु सेटा एग्जाम टाइम रे हेल्पफुल हबो। तो ये देखो ये मु नोट्स बनै नेछि चीन संख्या प्रणाली विषय रे। तो प्रथम लाइन टी कोन देछि चीन संख्या प्रणाली एक दशमिक प्रणाली बा 10 आधार विशिष्ट प्रणाली थिला। एहार मार्गदर्शी संख्या गुड़िक यथाक्रम 10 रो घात 0 समान 1, तो 10 रो घात 1, 10 रो घात 2, 10 रो घात 3, 10 रो घात 4 एई भलिया चलिबो। तो मार्गदर्शी संख्या गुड़िक केते आधार विशिष्ट संख्या होउची सब 10 आधार विशिष्ट संख्या होउची। तो एठु कोन जानिले हमें ना चीन संख्या प्रणाली एक दशमिक प्रणाली बा 10 आधार विशिष्ट प्रणाली थिला। एही प्रणाली रे रोड चिन्ह दुई प्रकार रे व्यवहृत होइथिला यथा जोंग्स आउ हेंगस। तो ये देखो चीन संख्या प्रणाली रे 1 रु 9 पर्यंत संख्या गुड़िक निम्न भावे दर्शा जाउथिला। तो पिला माने ए सारणी टी को लक्ष्य करे जोंग आ हेंगस लिखिछि मु। तो देखो जदि एकटा जोंग स्थान रहुए ताले एई भला सिंबल दर्शाइबा आ हेंगस स्थान रे रहिले एई भला दर्शाइबा। सेई भला दुईटा जदि जोंग स्थान रे रहे एई भला दर्शाइबा, हेंगस स्थान रे थिले एई भला दर्शाइबा। से भला 3 4 5 6 7 8 9 पैकी पर 1 रु 9 पैकी जो सिंबल गुडा को देइछि तो माने जोंग आ हेंगस स्थान रे को नंबरटा केमती सिंबल रे रिप्रेजेंट करा जिवो। तो माने सारणी टी को टिके मन रखिदेबो पिला माने। तापर एठी दुईटा इंपोर्टेंट पॉइंट अछि कोन स्थान को हमें जोंग को सूचेइबा आ कोन स्थानटा हमर हेंगस को सूचाए। तो एटा हमें देखिबा एठी। तो एठी देखो गोटे इंपोर्टेंट लाइन दीटा जोंग कहा को दर्शाए एकक 100 10,000 इत्यादि को बुझाई थाए बा सूचाई थाए। आ हेंगस कहा को सूचाए 10,000 लक्ष इत्यादि को सूचाए। तो ये को बुझिया पई गोटे पिला माने हमें एग्जांपल टे नहीं जिबा। तो ये देखो 2634 को चीन संख्या प्रणाली रे हमें दर्शाई परिबा। तो ये पिला माने देखो मुझे 2634 को केमती भांगी पारिबी ना हमर 2 गुणन 10 रो घात केते करिबी 10 रो घात 3 करिबी जुक्त कोन करिबी ना 6 गुणन 10 रो घात केते करिबी एठी 10 रो घात 2 करिबी जुक्त देखो एठी कोन 3 गुणन 10 रो घात केते करिबी 1 बा 10 रहिला सिए। तो पुणी जुक्त देखो एठी 4 गुणन 1 करिबी। तो आमे कोन देखिले एठी देखो जोंग कहा को दर्शाए एकक स्थानीय को दर्शाउची। तो एठी 4टा एकक स्थानीय अंक ना नुहे एकक स्थानीय अंक। तो 4 रो कोन सिंबल टा को नेबी मु एठी जोंग टा को नेबी। तो जोंग टा केमती अछि 4 पई कि एई भलिया। तो 4 पई कि जोंग चिन्हटा
এই ভଳିয়া। তাପରେ ଦେଖ 4 ପରେ କିଏ ଆସିଲା ଆମର 3 3 ଆମର ଦଶକ ସ୍ଥାନ ତ ଦଶକ ସ୍ଥାନ ପାଇଁ କି 3 ର ସିମ୍ବଲଟା କୋଉ ଭଳିଆ ହବ ହେଙ୍ଗସ ର ତ ହେଙ୍ଗସ ରେ 3 ର ସିମ୍ବଲଟା କୋଉ ଭଳିଆ ଅଛି ଏଇ ଭଳିଆ ତ ଏଇ ଭଳିଆ ଆମେ ନବା ହେଙ୍ଗସ ର ଚିହ୍ନ 3 ର ଚିହ୍ନଟା ଆମେ ଏଇ ଭଳିଆ ନବା। ପୁଣି ହେଙ୍ଗସ ପରେ ପୁଣି କିଏ ଆସିବ ଆମର ସହସ୍ଥାନକୁ କିଏ ଆସିବ ଜଙ୍ଗ ଆସିବ। ଜଙ୍ଗରେ 6 କୁ କେମିତି ଲେଖାଯାଏ ଏଇ ଭଳିଆ ଲେଖାଯାଏ ତ ଏଠି ଏଇ ଭଳିଆ ଲେଖିବା। ତାପରେ ଦେଖ ଏଠି ଆମର କିଏ ଆସିଲା ହଜାର ସ୍ଥାନରେ କିଏ ଅଛି 2 ଅଛି ତ ହଜାର ସ୍ଥାନଟା କାହାକୁ ଦର୍ଶାଏ ହେଙ୍ଗସକୁ ସୂଚାଏ ତ ହେଙ୍ଗସକୁ ଯଦି ସୂଚାଉଛି 2 କୁ ହେଙ୍ଗସରେ କେମିତି ଲେଖାଯାଏ ଏଇ ଭଳିଆ ତ ତାକୁ ଏଇ ଭଳିଆ ଲେଖିଲେ। ତ ଏଠି ଦେଖ ଆମେ 2634 କୁ ଆମେ ଚୀନ ସଂଖ୍ୟା ପ୍ରଣାଳୀରେ କନଭର୍ଟ କରିଦେଇଛୁ। ଆଶା କରୁଛି ତୁମମାନେ ବୁଝିପାରିଥିବ। ତ ନେକ୍ସଟ ଆଉ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲଟେ ନେଇ ନେବା ଯାହାଫଳରେ ତୁମମାନେ ଭଲସେ ବୁଝିପାରିବ। ତ ପିଲାମାନେ ତାଙ୍କ ସିକ୍ୱେନ୍ସଟା କେମିତି ରୁହେ ଦେଖ ଏକକ ସ୍ଥାନୀୟ ଅଙ୍କ ସେଇଟା କ'ଣ କାହାକୁ ଦର୍ଶାଏ ଜଙ୍ଗକୁ ଏଇଟା ଦେଖ ଜଙ୍ଗକୁ ଦର୍ଶାଇଲା ଦଶକ ସ୍ଥାନୀୟ ହେଙ୍ଗସକୁ ସୂଚାଇବ। ପୁଣି 16 ସ୍ଥାନଟା କାହାକୁ ଦର୍ଶାଇବ ଜଙ୍ଗକୁ ଦର୍ଶାଇବ। ପୁଣି 1000 ସ୍ଥାନଟା ହେଙ୍ଗସକୁ ସୂଚାଇବ। ପୁଣି ଏପଟେ ଯଦି ସଂଖ୍ୟା ଥାନ୍ତା ଏପଟେ ପୁଣି କାହାକୁ ସୂଚାଇଥାନ୍ତା ଜଙ୍ଗକୁ ଦର୍ଶାଇଥାନ୍ତା ପୁଣି ଜଙ୍ଗ ପରେ ପୁଣି ହେଙ୍ଗସ ଆସିଥାନ୍ତା। ତ ତୁମମାନେ ଏଇ ସିକ୍ୱେନ୍ସଟା ମନେ ରଖିବ ପିଲାମାନେ। ଏକକ ସ୍ଥାନୀୟଟା ଜଙ୍ଗରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହବ ଦଶକଟା ହେଙ୍ଗସ ହବ ଶତକଟା ଆମର ପୁଣି ଜଙ୍ଗ ହବ 1000ଟା ପୁଣି ହେଙ୍ଗସ ହବ ଅୟୁତ ସ୍ଥାନଟା କ'ଣ ହବ ହେଙ୍ଗସ ହବ এইভଳିଆ ରିପିଟ୍ ହେଇ ଚାଲିବ ଆଉ। ତ ଜଙ୍ଗ ହେଙ୍ଗସ এই ସିକ୍ୱେନ୍ସଟା ତୁମମାନେ ମନେ ରଖିବ। ଦେଖ ଏଠି ମୁଁ କ'ଣ ନେଇଛି 1234 ନେଇଛି ତ 1234ରେ 4ଟା ଜଙ୍ଗ ତ ଜଙ୍ଗରେ 4କୁ କେମିତି ଦର୍ଶାଯାଏ এইଭଳିଆ ଦର୍ଶାଯାଏ। ତ ଏଠି କେମିତି ଦର୍ଶେଇବି ମୁଁ এইଭଳିଆ ଦର୍ଶେଇବି। ତାପରେ ଦେଖ 3ଟା ହେଙ୍ଗସ ତ ହେଙ୍ଗସରେ 3କୁ କେମିତି ଦର୍ଶାଯାଏ এইଭଳିଆ ତ ଏଠି ମୁଁ 3କୁ এইଭଳିଆ ଦର୍ଶେଇବି। ତାପରେ ଦେଖ 2ଟା ଏଠି ଜଙ୍ଗ ତ ଜଙ୍ଗରେ 2କୁ କେମିତି ଦର୍ଶାଯାଏ এইଭଳିଆ ତ ଏଠି ମୁଁ 2କୁ এইଭଳିଆ ଲେଖିବି। ତ ଏଇଠି ଦେଖ 1ଟା କ'ଣ ହେଙ୍ଗସ ତ ହେଙ୍ଗସରେ 1କୁ କେମିତି ଦର୍ଶାଯାଏ এইଭଳିଆ ତ ଏଠି ମୁଁ 1କୁ এইଭଳିଆ ଦର୍ଶେଇବି। ତ ଏଇଠି ଦେଖ ଆମେ 1234କୁ ଆମର ଚୀନ ସଂଖ୍ୟା ପ୍ରଣାଳୀରେ କନଭର୍ଟ କରିଦେଇଛୁ। ଆଶା କରୁଛି ତୁମମାନେ ବୁଝିପାରିଥିବ। ତ ଏଠି ଦେଖ ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ଏକ୍ସାମ୍ପଲଟେ ନେଇଛି 345କୁ ଚୀନ ସଂଖ୍ୟା ପ୍ରଣାଳୀରେ ଦର୍ଶାଇବା। ତ ଏକକ ସ୍ଥାନୀୟ ଅଙ୍କ କାହାକୁ ଦର୍ଶାଏ ଜଙ୍ଗକୁ ଦଶକ ସ୍ଥାନୀୟ କାହାକୁ ଦର୍ଶାଏ ହେଙ୍ଗସକୁ ପୁଣି ଶତକ ସ୍ଥାନୀୟ ବା ସହସ୍ଥାନୀୟ ଅଙ୍କ କାହାକୁ ଦର୍ଶାଏ ଜଙ୍ଗକୁ। ତ ଏଇଠି ପିଲାମାନେ ଦେଖ ଜଙ୍ଗରେ 5କୁ କେମିତି ଦର୍ଶାଯାଏ এইଭଳିଆ ତ 5କୁ ମୁଁ এইଭଳିଆ ଦର୍ଶେଇଲି। ତାପରେ ଦେଖ 4ଟା ହେଲା ହେଙ୍ଗସ ତ ହେଙ୍ଗସରେ 4କୁ କେମିତି ଦର୍ଶାଯାଏ এইଭଳିଆ ତ 4କୁ ଆମେ এইଭଳିଆ ଦର୍ଶେଇବା। ତାପରେ ଦେଖ ଏଠି 3 ହେଲା କ'ଣ ଜଙ୍ଗ ତ ଜଙ୍ଗରେ 3କୁ କେମିତି ଦର୍ଶାଯାଏ এইଭଳିଆ ତ 3କୁ ଆମେ এইଭଳିଆ ଦର୍ଶେଇଲୁ। ତ ଏଠି ଦେଖ ଆମେ 345କୁ ଚୀନ ସଂଖ୍ୟା ପ୍ରଣାଳୀରେ କନଭର୍ଟ କରିଦେଇଛୁ। ଆଶା କରୁଛି ତୁମମାନେ ବୁଝିପାରିଥିବ। ତ ନେକ୍ସଟ ତୁମର ଏଠି ଦେଖ ବହିରେ କ'ଣ ଦେଇଛି ମେସୋପୋଟାମିଆ ମାନଙ୍କର ପରି ରଡ଼ ସଂଖ୍ୟା ସୂଚକ ଗୁଡ଼ିକ ସ୍ଥାନୀୟ ମାନ ଛାଡ଼ିବାକୁ ସୂଚାଇବା ପାଇଁ ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ। ତେବେ 1ରୁ 9 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଂକେତ ଗୁଡ଼ିକ ଟିକିଏ ଅଧିକ ସମାନ ଆକାର ହେତୁ ମେସୋପୋଟାମିଆନ୍ ପ୍ରଣାଳୀ ତୁଳନାରେ ଖାଲି ସ୍ଥାନ ଗୁଡ଼ିକୁ ଚିହ୍ନଟ କରିବା ସହଜ ଥିଲା। ଲକ୍ଷ୍ୟ କର ରଡ଼ ସଂଖ୍ୟା ସୂଚକ ଓ ହିନ୍ଦୁ ସଂଖ୍ୟା ପ୍ରଣାଳୀ ମଧ୍ୟରେ କିପରି ସମାନତା ଥିଲା ଓ ଚୀନ ଦେଶ ସଂଖ୍ୟା ପ୍ରଣାଳୀ 0 ପାଇଁ ଏକ ସଂକେତ ସହ ଏକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିକଶିତ ସ୍ଥାନୀୟମାନ ପ୍ରଣାଳୀ ଭାବେ ବିକଶିତ ହୋଇଥିଲା। ତ ଆଜିର ଭିଡ଼ିଓରେ ପିଲାମାନେ ଆମେ ଚୀନ ସଂଖ୍ୟା ପ୍ରଣାଳୀଟିକୁ କମ୍ପ୍ଲିଟ୍ କରିସାରିଲୁ। ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ ଆମେ ହିନ୍ଦୁ ସଂଖ୍ୟା ପ୍ରଣାଳୀଟିକୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା। ତ ଆଜିର ଭିଡ଼ିଓକୁ ପିଲାମାନେ ମୁଁ ଏଇଠି ରଖୁଛି। ଯଦି ତୁମମାନଙ୍କୁ ମୋ ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ିକ ଭଲ ଲାଗୁଛି ତେବେ ଲାଇକ୍ ସେୟାର ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଜମା ବି ଭୁଲିବ ନାହିଁ। ଦେଖା ହେବା ଏକ ନୂଆ ଭିଡ଼ିଓରେ। ରହୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ and God bless you all.